बढ़िया बा, एक नंबर बा। अब चुनाव में जितना लोग उम्मीदवार बा उनमें केहू कही थोड़े जे मारता नहीं, सब लोग अपन अपन दावादारी पेश कैले बा, हमहू दावादारी अपन पेश कैले बानी। लेकिन अभी हमारा जन समर्थन जौन मिलता इतना पहले ना मिलत रहे। जीतत नहीं जरूर, पार्टी के सिंबल पर वोट रहे जरूर, लेकिन अभी लोग में जौन उत्साह बा, हमार टिकट जौन कटल बा उम्र में बुढ़ारी में, एकर बहुत लोग के आक्रोश बा, बहुत लोग के दुख बा। सही बा, एनडीए हारता तो हरावे खातिर थोड़ा लड़ता नहीं। लोग कहता तरह तरह के बात, तो उससे हमरा कोनो चिंता नहीं है। हम जीते खातिर लड़ता नहीं, या जीते। नमस्कार, मैं सत्य प्रकाश और आप देख रहे हैं सशक्त भारत न्यूज, और हमारे साथ में है अपना बिहार न्यूज। और हम लोग अभी हैं बड़हरिया विधानसभा क्षेत्र के तरवारा बाजार पे, जहां से बड़हरिया के पूर्व विधायक रह चुके हैं श्याम बहादुर सिंह, जो कि अभी बड़हरिया से सबसे ज़्यादा चर्चा के विषय बने हुए हैं, क्योंकि बागी के तौर पर बड़हरिया से चुनाव लड़ रहे हैं। और जो इनके चुनावी दौरा है और जो चुनावी कार्यक्रम चल रहे हैं, वो हर तरह से जितने भी विपक्ष में, चाहे एनडीए के उम्मीदवार हों या राजद के उम्मीदवार हों, महागठबंधन से आने वाले, इन सभी लोगों के लिए सिर दर्द एक तरह से कहें तो बने हुए हैं। क्या पूरी वजह है हम एक बार जानते हैं, और चुनावी रणनीति क्या चल रही है इनका हम जानने का प्रयास करेंगे और आपको दिखाने का प्रयास करेंगे। श्याम बहादुर जी, आपका बहुत बहुत स्वागत है। हम लोग तरफ से चैनल के स्वागत बा। चुनाव अब 2-4-5 दिन बचल बा, से गिराउर अंदाज भोजपुरिया है, आ लोग के ई विचार रहेला कि ना भोजपुरी देखी सुनी जाने। और सबसे बढ़िया बात ये लगेला कि सबके मन में अपना के यहाँ सिवाने ना पूरा सारण कमिश्नरी में कि श्याम बहादुर सिंह का कहते रहे, कोनो न्यूज होके सुने के प्रयास कर लो कि श्याम बहादुर सिंह का कहते रहे, हम जाने। ऐसे कि उ जन बोले ला बहुत बढ़िया बोले ला, तो इ लोग के मन रहेला थोड़ा जाने के, तो यही के इच्छा लेके हमू एने रोवा लगे कि थोड़ा सा चुनावी हालचाल जाने। ठीक, अभी रोवा के चुनावी स्थिति का बात इनसे बताइए हमें। बढ़िया बा, एक नंबर बा। अब चुनाव में जितना लोग उम्मीदवार बा उनमें केहू कही थोड़े जे मारता नहीं, सब लोग अपन अपन दावादारी पेश कैले बा, हमहू दावादारी अपन पेश कैले बानी। फैसला मतदाता मालिक के हाथ में बा, उ जौन फैसला ले लो उ सब लोग के स्वीकार बा। उ लोग सिंबल पर बा, हम निर्दलीय बानी, लेकिन जब सिंबल पर भी चुनाव जीतल बानी, 15 साल लगातार हम रहल बानी। लेकिन अभी हमारा जन समर्थन जौन मिलता इतना पहले ना मिलत रहे। जीतत नहीं जरूर, पार्टी के सिंबल पर वोट रहे जरूर, लेकिन अभी लोग में जौन उत्साह बा, हमार टिकट जौन कटल बा उम्र में बुढ़ारी में, एकर बहुत लोग के आक्रोश बा, बहुत लोग के दुख बा। हमरो दुख बा कि कम से कम ये समय में हमार टिकट ना कटे के चाहिए। वो अभी जवान बड़े एनडीए उम्मीदवार बड़े बेचारे, एक बाद लड़ते ओकरा बाद लड़ते, लेकिन हमारा सिंबल पर अटैक करके कारण चाहे जवन होके टिकट सिंबल जेकरा देला से जेकरा दिवौला से मिलल होके बेचारे लड़त रहे। वही मैदान में हमू लड़ता नहीं, अब देखी मालिक के फैसला। अच्छा, एगो बात कहल जा रहा बा कि एजनिया बड़रिया हो गई, रघुनाथपुर हो गई, चाहे जीरादेई हो गई, ये 3 गो ऐसा सीट बा जौना के टिकट दिवाओ में सबसे ज़्यादा मुख्य रूप से भूमिका बा जौन वर्तमान सांसद पति बानी रमेश सिंह कुशवाहा जी के। और अभी लगभग हम सिवान जिला के 8 विधानसभा के हर विधानसभा में 10 से 15 गाँव के दौरा करनी, सब जगह लोग के जाने के प्रयास करें, तो ये तीनों जगह रौरा एनडीए के डूबा जा रहा बा। एक जगह जन बड़हरिया जहाँ से रौरा उम्मीदवार बने, तो जी ये स्थिति हो गई बा कि लोग ये कह रहा बा कि अगर एनडीए बड़हरिया महारत दिया तो हार के वजह से श्याम बहादुर सिंह हो जाए। ये बात कहाँ तक सत्य? हाँ, हो सकेला। सही बा, एनडीए हारता तो हरावे खातिर थोड़ा लड़ता नहीं। लोग कहता तरह तरह के बात, तो उससे हमरा कोनो चिंता नहीं है। हम जीते खातिर लड़ता नहीं, या जीते। हाँ जी, विश्वास बा पक्का। सर्वे कर ली, का दिक्कत बा। अच्छा, कुछ गांव के नाम बताए हम, जौन एगो नारायणपुर गांव शायद रौरे में आवला, हमरे में आवला, जसौली गांव बा, एगो सुपौली छोट मोट गांव बा, और ये बड़हरिया में 2-4-5 गो गांव मिलल, एगो इटवा के लगे कोनो गांव बा, बड़का गांव में कुछ गांव, ऐसे मतलब 15-20 गांव के हम खुद से अपना से गने घूम के दौरा करने। तेजनिया लोग कहलस कि श्याम बहादुर सिंह चाहे निर्दलीय रहस, पार्टी से आवश्यक के वोट उनका देन, कोनो जड़ी उड़ी पी ले बनी का लोग ना? ऐसा सेवा कैले बनी, कुछ जड़ी नहीं ना, ना ऐसा कोनो बात नहीं है।
10 साल 15 साल जे मिले रह लोग के 5 साल में काम काज से खुश नहीं के तो लोग बदल देता उ युग नहीं के अब 10 साल भइल 15 साल भइल 20 साल में 2200 वोट से मुश्किल से थोड़ा सा हमरा से लापरवाही हो गई हमरा वोटर सपोर्टर के कौनो दोष नहीं के अनजान में अहंकार में ऐसा काम हो गई निश्चित रूप से। अच्छा, वो अहंकार के पछतावा बा, गलती के एहसास हाँ बा। हाँ गलती करनी पछतावा बा हम खुद गलती करनी हमारे लोग गलती नहीं कैले हम खुद गलती करनी घमंड हो गई। अभी जन रौरी जन समर्थन चल रहा बा, कहीं लड्डू सरवा के तोला जा रहा बा, कहीं नारंगी से तोला जा रहा बा, तो ये सब खर्चा और बाकी लोग के खर्चा बा सब। ना ना हमारा तो खर्चा शुरुए से नहीं के 15 साल मिल रहल बनी आजो सीना ठोक के कहता नहीं कि केहू माई का लाल कौनो एजेंसी से जांच करा ले कि हम लगे कौ गो रुपया बा 1 रुपया नहीं खे जीवन में कभी 1 रुपया नहीं कमैले नॉमिनेशन करे के रहे तो चुनाव आयोग के निर्देश रहे कि 2.5 लाख रुपया बैंक डिपॉजिट दिखावे के बा फिर भले निकला जाए 2.5 लाख रुपया जहाँ तहाँ से खोज खाज के 2.5 लाख हम जमा कैले बनी वही